मलिर खैरपौरमेरस ताल्को ठरी मيرواھ जे ॻोठ अलहॾिनो जे रहिवासी जोड़े मंसूर अली आमिर ऐं साइदा आमिर कराची पहुची 16 जून ते मलिर कोर्ट में निकाह करे वरितो आहे। गुज़र ॾींहुं जोड़े अवामी प्रेस क्लब मलिर में निकाह नामे समेत समूरी कागज़ी सबूतनि सां प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त असां पंहिंजे मर्ज़ीअ सां निकाह कयो आहे, पर माइटनि असांजी शादी क़बूल करण खां इनकार कंदे असांजे ॻोठ में मौजूद घरनि खे बाहियूं ॾेई अनाज समेत समूरो सामान खणी विया आहिनि। नारी सईदा जो चवणु हो त मुंहिंजो घर वारो मंसूर मुंहिंजो माइट आहे। मूंखे अॻे मुड़ुस तलाक ॾिनी, जंहिं बाद मूं मंसूर सां निकाह कयो आहे। मूंखे न वरकलायो वियो आहे, न के भॼायो आहे। मुंहिंजा माइट असांजी जान जा दुश्मन बणिजी विया आहिनि। मंसूर ॿुधायो त मुंहिंजी घरवारी खे ॻोठ मां कढी मलिर कोर्ट में पहुचाए निकाह कयो आहे। को ॾोह नाहे कयो। मुंहिंजे घर खे बाहियूं ॾिनी वियूं आहिनि। असांखे पंहिंजी मर्ज़ी जी ज़िंदगी गुज़ारण ॾिनी वञे। हुननि IG सिंध DIG रेंजर्स समेत आला अख़्तियारनि खां घुर कई त असांखे तहफ़ुज़ ॾेई मुख़ालिफ़नि खे इंतकामी कार्रवाइनि खां रद्द कयो वञे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।